नमस्कार। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन की www.radiobadal.com। ऐसे ही सरलाही जिला के गोड़िया में रहल धड़कन FM में 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com। हमारे पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। रौतहट में एक युवती के लाश मिलल बाटे। काल दोपहरिया राजपुर नगर पालिका 9 स्थित लाल बकैया नदी के पश्चिम बांध के रास्ता में लड़की के लाश मिलल प्रहरी जनैले बाटे। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार लाश मिलल युवती की उम्र अंदाजी 20-22 वर्ष बाटे। वहाँ के पहचान खुले सकल नइखे कहे रौतहट प्रहरी के प्रवक्ता एवं प्रहरी नायब परीक्षक डीएसपी दामोदर केसी बतैले बानी। मिलल लाश के प्रादेशिक अस्पताल गौर में रखल गई। डीएसपी केसी जानकारी दिले बानी। घटना के संबंध में थप अनुसंधान हो रहल उनकर कहना रहल बा। सरलाही में करंट लागे के पुरनिया के मृत्यु भइल बाटे। जिला के बसबरिया गांवपालिका 5 धनगढ़ा में करंट लाग के स्थानीय पंची राय के पत्नी 80 वर्षीय बिल्टी देवी यादव की मृत्यु भइल प्रहरी जनैले बाटे। काल संझिया बोर्डिंग स्कूल में जोड़ल गई बिजली के तार छूला पर करंट लागे पुरनिया की मृत्यु भइल प्रहरी जनैले बाटे। टूटल करिया टेप बांधल करिया टेप लगावल गई तार फेरू टूटल आ उहे तार में छूला पर उनकर मृत्यु भइल बाटे। मृतक वृद्धा के लाश पोस्टमार्टम के खातिर प्रादेशिक अस्पताल मलंगवा में भेजल गई सरलाही प्रहरी जनैले बाटे। सप्तरी में एक जने मेयर पद के प्रत्याशी बलात्कार के आरोप में पकड़ाऊ पड़ल बानी। सप्तरी के शंभुनाथ नगर पालिका में गत स्थानीय तक निर्वाचन में नेपाली कांग्रेस से मेयर उम्मीदवार बनल दीपेंद्र चौधरी बलात्कार प्रयास के आरोप में पकड़ाऊ पड़ल बानी। स्थानीय 35 वर्षीय महिला से मेयर प्रत्याशी चौधरी खुद के बलात्कार प्रयास कैल कहत जाहिर दिला बाद पकड़ाऊ कल गई। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनैले बाटे। पकड़ाऊ पड़ल चौधरी के बलात्कार प्रयास के मुद्दा में 5 दिन की म्याद थप करके अन्य अनुसंधान शुरू कल गई। सप्तरी प्रहरी के प्रवक्ता एवं प्रहरी नायब परीक्षक डीएसपी ढुंढीराज नेपाल ने जानकारी दिल बानी। उनका अनुसार पीड़ित महिला के घाव जांच सहित स्वास्थ्य परीक्षण कल गई बाटे। आरोपित चौधरी 2078 वैशाख 3 गते भइल निर्वाचन में नेपाली कांग्रेस से मेयर के उम्मीदवार होके 4143 मत प्राप्त करत निकटतम प्रतिस्पर्धी बनल रहनी। शंभुनाथ नगर पालिका में विजयी भइल मेयर जितेंद्र प्रसाद गुप्ता इससे पहले ही भ्रष्टाचार मुद्दा में विशेष अदालत से दोषी ठहर हो चुकल बानी। धनुषा के 3 गो स्थानीय तथा कमला स्नान तथा भूत मेला के खातिर नगर में सार्वजनिक विदा देवे के निर्णय कले बाटे। कमला नगर पालिका आ गणेश मान चारनाथ नगर पालिका से कमला स्थान तथा भूत मेला के खातिर सोमवार के आ जनक नंदनी गाँव पालिका एतवार आ सोमवार करके 2 दिन नगर में सार्वजनिक विदा दिले बाटे। कमला के उप मेयर तुलसा कुमारी पांडे एतवार के दिन एक सूचना जारी करत कार्तिक पूर्णिमा के दिन बस से कमला स्नान तथा भूत मेला लाग रहा से उक्त मेला के खातिर नगर में सार्वजनिक विदा दिहल गई जनैले बानी। ऐसे ही कमला नगर पालिका समेत एतवार के ही सूचना जारी करत नगर पालिका के मातहत के सभी कार्यालय सब में सार्वजनिक विदा दिहल जनैले बाटे। इन्हें जनक नंदनी गाँव पालिका शुक्रवार ही सूचना जारी करत एतवार और सोमवार के नगर भीतर सार्वजनिक विदा दिहल गई। गाँव पालिका अध्यक्ष दीपिन देव यादव जानकारी दिल बानी। गेस्ट हाउस में जबरदस्ती वेश्यावृत्ति करा रहल आरोप में सप्तरी प्रहरी गेस्ट हाउस के संचालक सहित 2 जने के पकड़ाऊ कले बाटे। पकड़ाऊ परवल में राजविराज नगर पालिका 6 रहे वाला 57 वर्षीय अरुण चंद्र मिश्र आ मैनेजर महादेव गाँव पालिका 2 रहे वाला 41 वर्षीय राम प्रकाश मंडल रहल। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनैले बाटे। राजविराज 3 स्थित रहल लक्ष्मी गेस्ट हाउस में वेश्यावृत्ति हो रहल सूचना के आधार में जिला प्रहरी कार्यालय से खटल प्रहरी टोली महिला सबके विभिन्न प्रलोभन देखा के जबरदस्ती वेश्यावृत्ति करावे के कार्य हो रहल से प्रवक्ता प्रहरी नायब परीक्षक ढुंढीराज नेपाल ने ई बात की जानकारी देनी। मानव बेच विघन तथा अवसर प्रसार नियंत्रण इन 2064 अंतर्गत कसूर में सप्तरी जिला अदालत से पकड़ाऊ कैल 2 जने विरुद्ध म्याद थप करके अनुसंधान शुरू कल गई। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनैले बाटे। श्री गढ़ीमाई मंदिर संचालन तथा विकास समिति बरियारपुर 12 महागढ़ीमाई नगर पालिका वार्ड नंबर 1 के वार्ड अध्यक्ष मनोज गुप्ता मंदिर के जगह अतिक्रमण करे के खोजल आरोप लगावल गई बाटे। श्री गढ़ीमाई मंदिर संचालन तथा विकास समिति के कोषाध्यक्ष महेश जायसवाल बीरगंज में पत्रकार सम्मेलन के आयोजना करके मंदिर के जमीन अतिक्रमण करके वार्ड अध्यक्ष हिंदू धर्मावलंबी सबके आस्था के ऊपर प्रहार करे के खोजल आरोप लगैले बानी। पत्रकार सम्मेलन में जायसवाल निर्माण कार्य ऊपर समिति से आपत्ति प्रकट करत कैले जायसवाल बताइनी वहाँ के मंदिर क्षेत्र के केंद्र बिंदु निर्माण होखे वाला वार्ड कार्यालय मंदिर के कुरूप बनावे के एवं 5 वर्षीय मेला के ही प्रभावित करे के
बतैनी। नेपाल पत्रकार महासंघ पर्सा के सभा हॉल में आयोजना कल गेल पत्रकार सम्मेलन में कोषाध्यक्ष जायसवाल वार्ड वासी सबसे सहजता के खातिर वार्ड कार्यालय निर्माण होखेला आवश्यक रहला पर भी ओकरा खातिर बहुत ही वैकल्पिक जगह रहल बतैनी। पत्रकार सम्मेलन में जायसवाल महागढ़ी नगरपालिका वार्ड नंबर 1 के वार्ड अध्यक्ष गुप्ता विश्व प्रख्यात मंदिर गढ़ी माई के नाम में रहल किता नंबर 367 के 4 कट्ठा 10 दूर जगह अतिक्रमण करके मनोमानी ढंग से आगे बढ़ावल निर्माण कार्य के तत्काल रोके के मांग कनी। वहाँ के निर्माण कार्य शुरू भैला एने विकास समिति से निर्माण कार्य के विरोध करत आयल बतावत निर्माण कार्य न रुकला बाद हमने अदालत के शरण में गए समेत बतैनी। वहाँ के अदालत के निर्णय हमने सबके मान्य हो कि पत्रकार सम्मेलन में बतैनी। वहाँ के हमने अदालत में निर्माण कार्य रोका करे के खातिर मांग कल बतावत अदालत से गढ़ी माई के पक्ष में निर्णय करे के समिति के विश्वस्त रहल पत्रकार सम्मेलन बतैनी। पोखरा में शनिचर के रात एगो सोना दुकान से ताला काटत बेरिया एगो बालक पकड़ा पुल बनी। पकड़ा पुल वाला में रूपा गांव पालिका 18 वर्षीय एक बालक बनी। रात के करीब 12 बजे के समय में पोखरा 9 न्यू रोड में रहल स्यांगजा ज्वेलर्स तथा सोन चांदी दुकान के शटर के ताला काटत बेरिया उक्त बालक पकड़ा पुल बनी। वहाँ के CVR चिपले ढुंगा वार्डा प्रहरी कार्यालय बैदाम से खटल गई टोली नियंत्रण में ले बाटे। वो बालक से 2 थान हेक्स ब्लेड आ 1 थान काट चुकल ताला सहित नियंत्रण में लिहल गई जिला प्रहरी कार्यालय काक्सी के सूचना अधिकारी श्रवण कुमार बिका जानकारी दिल बानी। चोरी उद्योग मुद्दा में उनका के अनुसंधान हो रहल प्रहरी के कहना रहल बाटे। जीतपुर सिमरा महानगर पालिका 15 नंबर वाना में रहल कुमारी बैंक के ATM मशीन फोड़ के बीतल रात पैसा चोरी करके प्रयास होल बाटे। चोर ATM मशीन फोड़ के भी भल्ट न खुलला के कारण पैसा चोरी होकर सकल नहीं। शटर तुर के भीतर पैसल चोर ATM मशीन फोड़त पैसा चोरी करके प्रयास कैले रहे, लेकिन भल्ट तुरे खा न सकला के कारण पैसा सुरक्षित रहल बताल गई बाटे। घटना बाद बैंक प्रहरी के उपस्थिति में ATM मशीन भीतर रहल पैसा जांच करे के तैयारी कैले बाटे। बैंक के शाखा प्रबंधक पंकज कुमार उपाध्याय ATM मशीन के अवस्था देखला पर पैसा चोरी करेला न मिलल जैसन देखला पर भी प्रहरी के उपस्थिति में वेरीफाई करे के तैयारी हो रहल जानकारी देनी। उपाध्याय ATM में कितना पैसा बा के खुलावे के न चाहनी। बैंक में रहल सुरक्षा गार्ड से एतवार के सवेरे करीब 3:30 बजे ATM मशीन फोड़ल गई जानकारी मिलल रहे। CCTV कैमरा बंद अवस्था में देखला बाद जांच करे के क्रम में सुरक्षा गार्ड ATM में रखल गई शटर आ मशीन फोड़ल गई अवस्था में देखल गई बाटे। बैंक के अनुसार रात के 1:50 से CCTV कैमरा बंद अवस्था में बाटे। शटर फोड़ते कैमरा फोड़ के चोर ATM मशीन फोड़े के प्रयास कैले रहे। इलाका प्रहरी कार्यालय सिमरा के प्रहरी नायब परीक्षक प्रदीप बहादुर छेत्री ATM मशीन फोड़े वाला के खोजी हो रहल बतैनी। CCTV फुटेज के आधार में प्रहरी अनुसंधान कर रहल छेत्री जानकारी दिले बानी। सरलाही के सदर मुकाम मलंगवा में जनमत पार्टी द्वारा एक कार्यक्रम के आयोजना करके रंग भेद विरुद्ध एकता दिवस मनालो गए बाटे। कार्यक्रम में बोलत जनमत पार्टी सरलाही के इंचार्ज श्रीचंद यादव 21वीं शताब्दी में भी आदमी सब द्वारा आदमी के भेदभाव करे के खेदजनक विषय में भइल उल्लेख कैले बानी। साथ ही वहाँ के कहने की हमनी मधेसी जनजाति दलित अल्पसंख्यक सीमांतकृत ऊपर अभी भी राज्य से विभेद कर रहा बाटे लेकिन मधेसी समुदाय ऊपर और सभे उच्च पहाड़ क्षेत्र के समुदाय अहंकारवादी शासक सब ज़्यादा भाषा के आधार में, रंग के आधार में, वेशभूषा के आधार में विभेद करल बतैनी। साथ ही ऐसा प्रवृत्ति हमनी सभे मानव से हटावे के जोड़ देनी। कार्यक्रम में जनमत पार्टी सरलाही के जिला इंचार्ज श्रीचंद यादव, जिला के अन्य सदस्य लगायत पत्रकार सबके सहभागिता रहल रहा। ऐसे ही मलंगवा स्थित पार्टी कार्यालय में विभिन्न नारा लगावत जन प्रदर्शन शुरू करके बाजार परिक्रमा करके शहीद चौक में सभा विसर्जन कल गेल है। प्रदर्शन में रंग के आधार में विभेद करे के नाम मिली, रंग भेद विरुद्ध एकता दिवस घोषणा कर, रंग भेद आक्रमण अंत कर जैसा नारा सब लगाल गेल है। साथ ही पार्टी के संगठन रहल तराई मधेश के विभिन्न जिला सब में भी आज रंगभेद विरुद्ध एकता दिवस मनाल गई बैठे। 2071 अगहन 10 गते काठमांडू के सुंधारा में राज्य से ही मधेसी, थारू, आदिवासी या जनजाति संगे रंग के आधार में विभेद होता आयल दावी करत तत्कालीन स्वतंत्र मधेश गठबंधन के संयोजक तथा वर्तमान जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर CK राउत के नेतृत्व में विशाल सभा कल गेल रहे। वही क्रम में रंग के ही आधार में नेपाल प्रहरी 4 से 65 जने की गिरफ्तार कैले रहे। वही बेरिया से स्वतंत्र मधेश गठबंधन आ हाल जनमत पार्टी ई दिवस के हरेक वर्ष अगहन 10 गते के दिन मनावत आयल बाटे। अंतर्राष्ट्रीय महिला हिंसा अंत दिवस के अवसर में इलाका प्रहरी कार्यालय पटेवरा सुगौली पारसा के आयोजना करके रक्तदान कार्यक्रम में 12 महिला सहित 300 जने रक्तदान कैले बानी। कार्यक्रम में रक्त संचार केंद्र बिरगंज के प्राविधिक सहयोग भइल रहे। ग्रामीण इलाका में आयोजना भइल रक्तदान कार्यक्रम में उत्साहजनक रूप में रक्तदान के सहभागिता रहल। इलाका प्रहरी कार्यालय पटेवरा सुगौली के प्रहरी निरीक्षक रामराज केसरी बतैनी। कार्यक्रम में स्थानीय राजनीतिक कर्मी, समाजसेवी, अगुवा, पत्रकार एवं जनप्रतिनिधि सबके समेत सहभागिता रहल रहा है।
नेपाल प्रहरी के विभिन्न पद में कार्यरत 26 जना संपर्क विहीन भइल बानी। जानकारी बिना ही 2-3 महीना से संपर्क विहीन भइले बाद प्रहरी प्रधान कार्यालय खोजी कैले बाटे। लंबा समय से संपर्क में नाइला बाद 26 जने के नाम में प्रहरी प्रधान कार्यालय हाजिर होखेला सूचना जारी कैले बाटे। पहिलका बेरी सूचना जारी करला समेत हाजिर न भइले बाद प्रहरी प्रधान कार्यालय 7 दिन भीतर स्पष्टीकरण सहित उपस्थित होखेला सूचना जारी कैले बाटे। बादल खबर में मौसम संबंधी जानकारी रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल गए अनुसार सिमरौनगढ़ लगातार आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल बाटे। ऐसे आज सवेरे 24 दोपहर 30 और रात में 21 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कल गए बाटे। ऐसे आज सवेरे 6:33 में बेर उगल तो 6:12 में बेर डूबल बाटे। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे सरलाई जिला के गोड़िया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.dhadkanfm.com हमारे पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राप्ति के मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।